સુરતના હજીરા વિસ્તારમાં અદાણી પોર્ટ ખાતેથી જુલાઈ બે હજાર પચીસ દરમિયાન માત્ર એક જ દિવસમાં સૌથી વધુ કાર્ગો હેન્ડલિંગ કરવામાં આવ્યા છે જેમાં એક લાખ છ હજાર નવસો તેર મેટ્રિક ટન કાર્ગોનું સંચાલન કરાયું છે એટલું નહીં પરંતુ પર્યાવરણ સંરક્ષણ માટે જાન્યુઆરી બે હજાર પચીસના રોજ આધુનિક ટેકનોલોજી આધારિત એટીપી શરૂ કરવામાં આવ્યો છે હજીરા અદાણી પોર્ટ દ્વારા વિવિધ ડ્રાય બલ્ક બ્રેક બલ્ક પ્રોજેક્ટ કાર્ગો લિક્વિડ અને કન્ટેનર્સ સહિત વાહનોને હેન્ડલ કરવામાં આવી છે દિલ્હી મુંબઈ ઔદ્યોગિક કોરીડોરની નજીક અને ઉત્તર ઉત્તર પશ્ચિમ અને મધ્યમ ભારત સાથે મજબૂત મલ્ટી મોડલ કનેક્ટિવિટી ધરાવતો દક્ષિણ ગુજરાતનો સૌથી મોટો મલ્ટી પ્રોડક્ટ કોમર્શિયલ પોર્ટ છે એક રીતે જોતા બસો કરોડથી પણ વધુનું એક દિવસનું ઇમ્પોર્ટ માત્ર અદાણી પોર્ટ પરથી કરવામાં આવે છે સુરતના હજીરા વિસ્તારમાં આવેલા અને પાંચસો ને એકસઠ એકરની અંદર પથરાયેલું અદાની પોર્ટ કે જ્યાં ત્રણ અલગ અલગ જે ડિપાર્ટમેન્ટ આવેલું છે અને જોઈ શકાય છે કે આ પ્રમાણેની જે કામગીરી હજીરા પોર્ટ એટલે કે અદાની પોર્ટ પર છે તે કરવામાં આવે છે અહીંના જે સીઈઓ આપણી જોડે ઉપસ્થિત છે સીધી વાત કરીશું તેમના જોડે જી સર નામ मेरा नाम पंकज यूके है और मैं यहाँ चीफ ऑपरेशंस ऑफिसर के तौर से अभी एक तारीख से मैंने ज्वाइन किया है सर बताइए किस तरह आजादी पोर्ट पर जो गतिविधियाँ की जाती है और आवागमन होता है कंटेनर आपको ये जान के पहले इस पोर्ट की अहमियत क्या है साउथ गुजरात का ये सबसे बड़ा कमर्शियल पोर्ट है पिछले साल हम लोगों ने यहाँ पे सत्ताईस मिलियन टन का कार्गो हैंडल किया था और इस साल हम तीस मिलियन टन करने वाले हैं और जैसे कि आपने देखा होगा कि यहाँ तीनों तरह के कार्गो हैंडल हो रहे हैं कंटेनर भी हैंडल हो रहे हैं ड्राई कार्गो भी हो रहा है और यहाँ पे हम लोग लिक्विड कार्गो भी हैंडल कर रहे हैं इस साल हम लोग बारह मिलियन टन से ज़्यादा ड्राई कार्गो हैंडल करेंगे जिसमें कोयला और चिप्सम और अलग अलग तरह के ड्राई कार्गो रहेंगे बारह मिलियन टन से ज़्यादा हम लोग कंटेनर का हैंडलिंग करेंगे यहाँ पर और छः मिलियन टन के ऊपर हम लोग लिक्विड का हैंडलिंग करेंगे और यहाँ पे हमारे पास छः बर्थ है और इसमें चौदह मीटर का ड्राफ्ट है इतनी बड़ी क्वांटिटी साउथ गुजरात में कहीं नहीं है और इसमें जो तीन तरह के कारगो मैंने बताया है उसमें एक लिक्विड टर्मिनल जो लिक्विड कार्गो है उसकी बहुत बड़ी इंपॉर्टेंस है वो किस लिए कि जो पी रीजन है पी का मतलब पेट्रोलियम केमिकल एंड पेट्रोकेमिकल रीजन्स जो यहाँ का है दहेज का है। इंडिया के चार पेट्रोकेमिकल रीजन्स में दहेज सबसे बड़ा है और उसको सक्सेसफुल बनाने में इस पर्टिकुलर फोर्ड का बहुत बड़ी जिम्मेदारी है बहुत बड़ा रोल है क्योंकि जितने तरह के केमिकल्स उस पेट्रोकेमिकल रीजन में जाते हैं उसमें हम लोग उसका लॉजिस्टिक सप्लाई करते हैं आज के डेट में हमारे पास 7.2 पॉइंट टू लैख किलोलीटर की हैंडलिंग कैपेसिटी है तो इस पर्टिकुलर रीजन का चाहे वो दहेज हो या साउथ गुजरात का पेट्रोकेमिकल रीजन है उसके सक्सेसफुल सक्सेस में हमारा बहुत बड़ा रोल है खास करके अलग अलग जो देशों से आते प्रोडक्ट है जैसे कि लिक्विड प्रोडक्ट हो या फिर ड्राई प्रोडक्ट तो किस तरह इधर से इंपोर्ट या एक्सपोर्ट किया जाता है इसमें मैक्सिमम हमारा इंपोर्ट है एक्सपोर्ट क्रूड ऑयल है तो मैंने अभी जैसे बताया पी सी पी आर रीजन को जितने केमिकल इंडस्ट्रीज है उसका रॉ मटेरियल्स केमिकल्स है और उसको सप्लाई करने के लिए उनके जो वैसे आते हैं वो हम लोग यहाँ पर हैंडल करते हैं हमारे पास तीन यहाँ पे टर्मिनल्स ये है बर्स है और हमारे पास चार फेजेस में लिक्विड टर्मिनल्स के कारगो हैंडल होते हैं सर आ, अदानी पोर्ट से कुल मिला के कितना करोड़ों का इस तरह का व्यापार किया जाता है और इसे अलग उद्योगों का किस तरह बेनिफिट खास कर उसके व्यापारियों हमारा जैसे तीनों जैसे बिजनेस मैंने बताया मैं आपको पिछले महीने का एग्जाम्पल देता हूँ हमारा रेवेन्यू दो करोड़ का था पिछले महीने तो उसको आप बारह महीने से करके आप

અહીં છે તે આવતું હોય છે અને અહીંથી જે કાર્ગો મારફતે પણ છે તે અન્ય સ્થળોએ છે તે આ કન્ટેનર મારફતે મોકલવામાં આવતું હોય છે એક રીતે જે આંખ જણાયો કે બસોને બાર કરોડ રૂપિયાનો જે પ્રતિદિવસ અહીંથી જે એમ્પોટ છે તે કરવામાં આવે છે એટલે સુરત નહીં પરંતુ ગુજરાતનું સૌથી મોટું જે અદાની પોર્ટ છે તે હજીરા ખાતે આવેલું છે ને હજીરા ખાતેના આ ત્રણ જે અલગ અલગ વિભાગો છે તે વિભાગોમાંથી પ્રતિ દિવસ છે તે કરોડોનું ઇમ્પોર્ટ છે તે હાલ થઈ રહ્યું છે અને તેનો સીધો જે લાભ છે તે અહીના વેપારીઓ પણ છે તે લેતા હોય છે કેમેરામેન દેવાગરા સાથે રાકેશ રાકેશભટ ગુજરાત